हाँ, लइका हो। जी गुरुजी। A for. Apple. B for. Ball. Z for. हे, जिबराना नहीं है, Z for zebra होथे। Z for zebra होथे। ऐसे कर। जेबरा होथे बेटा। जिबरावत हो। बेवकूफ कहाँ के। हाँ, तो ठीक है लइका हो, आज ट्यूशन के छुट्टी, काली फेर आहू। आज पढ़बो मानव के धर्म काय। हाँ गुरुजी। मानव के धर्म ये है कि जीवन में कुछ न कुछ परोपकार करना चाहिए। समझ गए? ये परोपकार काला कथे गुरुजी? हाँ, परोपकार के मतलब होथे बेटा, जीवन में जैसे कोई भूखे हे, ओला भोजन करा, कोई प्यासे हे, ओला पानी पिला दे, अगर कोई रद्दा भटक गे, ओला राह दिखा दे, यही परोपकार है। तो कल से तुमन हा रोज एक न एक परोपकार करे के शपथ ले, रोज एक न एक परोपकार तुमन ला करना है। जी गुरुजी। हाँ, ठीक है। गुरुजी। काली जाहूँ भाई। हाँ। काली परोपकार कथे, परोपकार करहूँ। हाँ भाई, महूँ काली ना एक न एक ठन जरूर परोपकार करके हाँ, भाई, हाँ, स्कूल जाबो भाई ना। हाँ, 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 जाबो, हाँ, जाबो। तो ठीक है, लइका हो, आज ट्यूशन के छुट्टी, काली फेर आहू। हाँ गुरुजी। हाँ गुरुजी। ठीक है। छुट्टी। वही डोकरी खड़े हे भाई। हाँ भाई। वो नहाके नहीं सकत। हाँ, हाँ, हाँ। परोपकार करे ल केहे गुरुजी ह। हाँ भाई। चल, नहका देथन। हाँ, चल। हे भगवान, हे राम, सकेल लेते मालिक। काबर मोला अतेक पदरो करत हस भगवान। काय हे? अइसने लइका मन ला पढ़ात हव? हैं? का हो गे? ये गड़ौना मन ह। हे गुरुजी। हाँ। हो। सड़क ले तीन बेर, चार बेर ए डहर रेंगा दिन, ए डहर, ओ डहर। पेट ह बिगड़ गे हे। काला बताओं, मोर फजीते हो गे, आज पूरा चोरो बोरो हो गे गुरुजी। नजरिया हो। कइसे रे? तुमन ला परोपकार करे ल केहे हंव, त अइसने परोपकार करहू? ते वो परोपकार करे ल केहे नहीं गुरुजी। हाँ। तो मैं परोपकार करत रहेंव। त सियान आदमी ल हलाकान करहू, बेवकूफ कहाँ के हो? नजरिया कहाँ के हो? गुरुजी ह घर, लइका मन, हाँ, पढ़े ले तुमन, अब हलाकान करहू, त सियान आदमी घर घर में नहीं है, सारे लोग हैं?